এই দুনিয়াটা গোটায় চক্র বিহু এই পৃথিবী এক অভিনয় মণ্ডপ যে যাহা অভিনয় করে চালিত অভিনয় সরিগলা পরে মଣିষর অভিনয় সরিগলা পরে মଣିষ গোটাଏ গোটাଏ প্রেতাত্মারে পরিণত ହେଇଯାଏ প্রেতাত্মার অর্থাৎ মଣିষটা মশারি ହେଇଯାଏ এই মরি মশারি ভূত প্রেত ମାନଙ୍କୁ ଗୋବରୀ ପାଦ ତଳେ ଚାପି ରଖେ ଯେତେବେଳେ ଯେଉଁ ସମୟରେ ମରି ମଶାରୀ ଭୂତ ପ୍ରେତ ମାନଙ୍କୁ ଡାକ ପକାଇବି ମୋରି ଚାରି ପାର୍ଶ୍ୱରେ ଘୁରି ବୁଲୁଥିବେ କାହିଁକିନା ସାବୁରା ଅଟଇ ମୋରି ନାମ যন্ত্র মন্ত্র সিদ্ধি বিদ্ধি সর্ববিদ্যারে পরিপূর্ণ সাগুড়া অটই হরিনাম অসম্ভবকু করিবি সম্ভব যোগ বলে পাইছি গুরুঙ্ক আশীর্বাদ রে দিন বেলা করে ফল যন্ত্র রাতি পাহিগলে ସମସ୍ତଙ୍କୁ କରିଦିଏ ଛିନ୍ନ ଆଜି ହେଉଛି ସେଇ ରାତ୍ରରେ କରିବି ସମସ୍ତଙ୍କୁ ଛିନ୍ନ ଛତ୍ର ଆଜି ହେଉଛି ଅମାବାସ୍ୟା ତିଥି এই রাত্রটা ହେଉଛି ভূତ ପ୍ରେତ ମରି ମଶାରୀ ଏମାନଙ୍କୁ ପ୍ରଭାବିତ କରିବା ରାତ୍ର କିନ୍ତୁ ସେଇ ଭୂତ ପ୍ରେତ ମରି ମଶାରୀ ମୁଁ ପାଇବି କୋଉଠୁ ମିଳିବେ এই কলিঙ্গ রাজ্যর সমস্ত রাজা প্রজা মরিলে তো এই রাজ্যরে থিবা সমস্ত প্রজাগণে মরিলে তো মরিবে ସମସ୍ତେ ମରିବେ ଗୋଟି ଗୋଟି କରି ମାରିବି କଥାରେ ଅଛି ପୁରା
হি মর্ত্যমন নলে হবহি দেবতা হেলে হে মরই মর্ত্য মণ্ডলরে দেহ বহি দেবতা হেলে সে মরই মরিবে সমস্তে মরিবে কেহি রহি নাহি রহিবে নাহিটি অমর প্রভূমি তলে সর্বে নিজ নিজ অভিনয় সারি বাহুড়িবে কাল মরিবে সমস্তে মরিবে গোটি গোটি করে সমস্তে মরিবে কিন্তু মু কেবে হেলে মরিবি নাহি এই সাগুড়া কেবে মরিব নাহি এই সাগুড়া তান্ত্রিক কেবে মধ্য মরিব নাহি মু অমর হেবি সেমিতি হেলে মধ্য এই কলি যুগরে মু অমর হবাকু চাহে মন্ত্র যন্ত্র তন্ত্র বলরে মু অমর হেবি মু অমর হেবি অমর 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 তুমি ମୋ ନାମ ଧରି ଚିତ୍କାର କରୁଛ କୋଉ ଭୂତ ନା କୋଉ ପ୍ରେତ ଏହି କ୍ଷଣି ମରଣକୁ ପଠାଇ ଦେବି ଗୁରୁ ବିକ୍ରମା ହେ ଗୁରୁ ବିକ୍ରମାଦିତ୍ୟ ତବ ଶ୍ରୀ ଚରଣରେ କରୁଛି ମୁଁ ଦଣ୍ଡବତ ମୋର ପ୍ରଣାମ ସ୍ୱୀକାର କରନ୍ତୁ ଗୁରୁଦେବ ଆପଣ ମତେ ଆଶୀର୍ବାଦ କରିପାରିବେ ନାହିଁ କିନ୍ତୁ କିନ୍ତୁ କାହିଁକି ଗୁରୁଦେବ କିନ୍ତୁ କାହିଁକି ନିଶ୍ଚୟ ନିଶ୍ଚୟ ଆପଣଙ୍କର ପ୍ରତିଶୋଧ ନେବି କିନ୍ତୁ ସର୍ବପ୍ରଥମେ ଆପଣ ମତେ କୁହନ୍ତୁ এই ঘোর কলিকালে মু কিপরি অমর হেইকি রহিবি এহার উপায় ন বতাই আপন কাহি গলে স্বর্গপুরী কিন্তু সেই বিরথ রাজা ଆପଣଙ୍କୁ କାହିଁକି ବନ୍ଦୀ ବନାଇ ସ୍ୱର୍ଗବାସ ପଠାଇ ଦେଇଥିଲା ତାର ଝିଅ ମମତା ମଞ୍ଜରୀ ତାର ଗୋଟିଏ ପାଦରେ 5ଟି ଆଙ୍ଗୁଳି ଆଉ ଅନ୍ୟ ପାଦରେ 6ଟି ଆଙ୍ଗୁଳି ଅଛି ଦୁଇ ପାଦ ମିଶି 11 ଆଙ୍ଗୁଳି ଅଛି ତାକୁ ମା କାଳୀଙ୍କ ଆଗରେ ବଳିଦେଲେ ମୁଁ ଅମର ହେଇ ଯାଇଥାନ୍ତି ତେବେ ଆପଣ କୁହନ୍ତୁ ଗୁରୁଦେବ ମୁଁ କିପରି ଏହି କଳି ଯୁଗରେ ଅମର ହୋଇକି ରହିବି ସାଗୁଣା ତୁ ସେଇ ମମତା ମଞ୍ଜରୀକୁ ଅମାବାସ୍ୟା ତିଥିରେ ବାସର ରାତି କରି ତାକୁ ମା କାଳୀଙ୍କ ଆଗରେ ବଳିଦେଲେ ଅମର ହୋଇଯିବୁ जय हो गुरुदेव स्वर्गरु सुबुची गुरुंकर बाणी स्वर्गरु सुबुची गुरुंकर बाणी कुआरी कन्यार थिब मती
ता साथे बिरती सेमाती ता साथे बिरती सेमाती करिबी मोहिबा सरराती देवे निश्चय मु अमर हेबी जय मा कराली देवी तत्ते बोली जय मा कराली देवी तत्ते बोली रक्षितु मते तू अमर विक्रमादित्य देउछंती तच्छ विक्रमादित्य देउछंती तच्छ करिबे नाही के क्षति मोर करि पारिबेनी क्षति मोर अमर होइले ब्रह्मांड चिड़िबी अमर होइले ब्रह्मांड चिड़िबी अधर्म होइब हे संसार धर्म लुचि जीव लोभ अहंकार धर्म लुचि जीव लोभ अहंकार मारी जीव घोर कली काल मारी जीव घोर कलिकाल धन्य गुरु मोर विक्रमादित्य मते अमर हवा उपाय कही जाइछंती गुरु मोर विक्रमादित्य हे एई घोर कली काले ओ अमर हेकी रहिबी सेई कलिंग राज्यर राजा वीरथर एकमात्र कन्या ममता मंजरी सहित करी बासर राति आउपुड़ी ताकू माँ काली आगरे बलि दे मु निश्चय अमर हेजिबी देखिबी से कलिंग राज्यर राजा वीरथर करामती ओ गुरु विक्रमादित्य को बंधी बनाई स्वर्गवास करी जाइकी सेई निजकु निजे भाबुची से गोटाई बहुत बड़ बलिया किंतु मो गुरुर प्रतिशोध निश्चय नेबी प्रथमे गुरुंकर प्रतिशोध आउ द्वितीय कथा हेला मु अमर हेबी एथर वीरथर राजार राज्य भली चलिब घरे घड़ी शब्द मारी बसिब तुहाकु तुहा पवन मारी आसिब ये राजा वीरथ संभाल तोर राज्य औ संभाल तोर ममता मंजरी भाग्य हेले यही कार्यटा मु एकुटिया करिबा वादुए संभव नुहे यही कार्यटा करिब मोर शिष्य सर्वनाश तेरे जाए सर्वनाश सहित देखा साक्षात करी जाए माँ काली मंदिर को सर्वनाश आसिले ताकू गोटी गोटी करी कहबी तेरे जाए मु एबे जोग ध्यान रे बसिबी किछि समय पर्यंत जय मां भद्र
ಬಾಬಾ ಲಿಂಗ ತರಗಡೆ ಬಾಬಾ ಲಿಂಗ ಬಾಬಾ ಲಿಂಗ ತರಗಡೆ ಬಾಬಾ ಲಿಂಗ ಲಿಂಗ ತರಗಡೆ